प्रिय भक्तों, जय भगवान विष्णु की जय। भक्तों, भगवान विष्णु को जगत का पालनहार कहा जाता है और इनकी पूजा अर्चना करने से धन की समस्या या फिर अगर किसी और प्रकार की समस्या है, जैसे घर में अशांति, कलेश होना, शत्रु आपको परेशान कर रहे हैं या फिर आपको जल्दी सफलता प्राप्त नहीं हो रही, तो फिर आपको भगवान विष्णु की पूजा अर्चना अवश्य करनी चाहिए, क्योंकि माता लक्ष्मी इनकी पत्नी है। और अगर आप भगवान विष्णु को प्रसन्न कर लेते हैं तो आपको माता लक्ष्मी की कृपा ऐसे ही प्राप्त हो जाएगी और आपके जीवन में धन की कमी कभी नहीं आएगी, जिससे आप अपना मनचाहा जीवन जी पाएंगे और सभी आपको सम्मान भी करेंगे। तो चलिए भक्तों, देर किस बात की, भगवान विष्णु के इस दिव्य और चमत्कारी मंत्र को शुरू करते हैं, जो आपके जीवन की सारी समस्याओं को हरिएगा। मंत्र कुछ इस प्रकार है। शांतकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मी
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी वेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेद्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम् शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं सुभागं लक्ष्मीकान्तं